म्यूजिक बाय सनी दिली। हेलो हेलो। जी हाँ, हर साल की भांति इस साल भी हमारे नवयुवक छठ पूजा समिति आप सभी का हार्दिक अभिनंदन करती थी, करती है और करती ही रहेगी। जी हाँ, हमारे उस लल के शॉट वाले भैया से अनुरोध है कि कृपया आप पटाखा सही से उड़ाएं। आपके पटाखा उड़ाने से हमारे एक माता का कपड़ा जल गया है, तो आप लोग कृपया कर शांति बनाए रखें और मेरे साथ बोले बोला बोला छठी मैया की। दुनु गोरा धके माथ प एक साथ जाता देख घाट प एक साथ जाता देख घाट दुनु गोरा धके माथ प एक साथ जाता देख घाट प इ त कइले बिया छठ पर्व सेंडिंग में मुस्कानावा के दौरा बा पेंडिंग में एसो सिलावा के दौरा बा ट्रेंडिंग में मुस्कानावा के दौरा बा पेंडिंग में एसो सिलावा के दौरा बा ट्रेंडिंग में सिलावा के दौरा बा ट्रेंडिंग में ट्रेंडिंग में ट्रेंडिंग में मुस्कानावा के दौरा बा पेंडिंग में ट्रेंडिंग में ट्रेंडिंग में गोस्वामी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो शिवहर। ट्रेंडिंग में ट्रेंडिंग में ट्रेंडिंग में सिलावा के दौरा ट्रेंडिंग में सिलावा के दौरा बा चमकता रे धैले बा फलय से गमकता रे धैले बा फलय से गमकता रे धैले बा फलय से गमकता रे सिलावा के दौरा बा चमकता रे धैले बा फलय से गमकता रे पुरान के साल वाला दौरा लेके देख मुस्काना बा चमकता रे खुदी वाला साठी के चौरा रे धैले बिया केला आधा घौरा रे का भइल एकरा सोचिले अपना माइंडिंग में मुस्कानावा के दौरा बा पेंडिंग में एसो सिलावा के दौरा बा ट्रेंडिंग में मुस्कानावा के दौरा बा पेंडिंग में एसो सिलावा के दौरा बा ट्रेंडिंग में सिलावा के दौरा बा ट्रेंडिंग में म्यूजिक बाय सनी दिली। मुस्कानावा के दौरा बा पेंडिंग में ट्रेंडिंग में ट्रेंडिंग में ट्रेंडिंग में ट्रेंडिंग में ट्रेंडिंग में ट्रेंडिंग में सिलावा के दौरा बा ट्रेंडिंग में विवेक विकास देखले बा घर घर जाके चिकले बा घर घर जाके चिकले बा घर घर जाके चिकले हाय हाय विवेक विकास देखले बा घर घर जाके चिकले बा सहनी दिलीप सच कहतानी पूजा करेला धान बेचले बा शशि सरगम सच कहता ओकर फेरा में रहता झूठो मूठो के सुपली रखल ब्लेंडिंग में मुस्कानावा के दौरा बा पेंडिंग में एसो सिलावा के दौरा बा ट्रेंडिंग में मुस्कानावा के दौरा बा पेंडिंग में एसो सिलावा के दौरा बा ट्रेंडिंग में गोस्वामी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो शिवहर।